अस्सलाम अलैकुम। उम्मीद चुस करान तो सारी सो बखैर आफियत। जैसा कि आप सबको पता है, इससे पहले मैं उस अक वीडियो अपलोड कोरमुत रिगार्डिंग यम लकड़े ऐसा बनाओ यमन लकड़न का तुथ चीज़ युस खूबसूरत आसे और घर सजाउन लायक आसे। और तुम रूजो वीडियो किस अंदस तान जुड़ित तो हाओ कित कठन यम लकड़ी यूज़ करान और अम पत बेहतरीन खूबसूरत अक chandelier बनावान युस जन अस पन्ने घर हेको सजावित। उम्मीद चुस करान तो आसो अजुक वीडियो पसंद आमुत। अगर वीडियो पसंद आव वीडियो कर लाइक, बे कर पन्न दोस्तन यारन सतन शेयर और कमेंटन मज वनजो जरूर तो कित बासो अजुक प्रोजेक्ट। अस्सलामु अलैकुम।